भिंदोल भाई, भिंदोल भाई, मैं ह सुने हूँ आजकल तैं ह ओ तिरपटहीन के टूरी के चक्कर म उनकर गली के भारी चक्कर लगावत रहिथस। इसना तोला कोन कहि दिस बे? मोला कोई के गली के चक्कर लगाए के जरूरत नहीं पड़े बेटा, टूरी मन मोर पीछू खुद भागथे। देख मोर बॉडी ला, सन्नी देओल वाला। देखत हस, ए 2.5 किलो के हाथ ला, कोन टूरी इम्प्रेस नहीं होही बे मोर से? तैं सही कहे यार, का तोर बॉडी हे, गोंदैला भाटा कस, गोल मटोल। तैं का खा के अपन बॉडी ला बनाए हस रे? ज्यादा कुछ नहीं, बस सुबह शाम कुकरी पोटी खात हूँ। 20 रुपया में 1.5 किलो लाओ, माई पिल्ला खाओ। तभे तो हमन के पूरा माई पिल्ला के बॉडी अइसे हे, गोंदैला भाटा कस। मैं का जानों भैया, कुकरी पोटी में इतना शक्ति हे कहिके, नहीं तो साले का मैं कुकरी छोड़ के पोटी खाए बर चालू कर देतेंव। कहूँ अइसे हे कहिके, तैं सोचत मत रह बेटा, कुकरी पोटी मैं कभू नहीं खाऊं, तहीं खा साले भैंसा। शरीर बस ला अइसे हे बनाए हस के साले दिमागो का बढ़ाए हस बे भका। दिमागो बढ़ गए हे ना, पूछ के तो देख, तुरंत बताहूँ खट्टा खट। अरे दादा रे, तोला अपन ऊपर भारी कॉन्फिडेंस हे रे, अब होबो काबर नहीं करही भैया, कुकरी पोटी जो खाथस। चल तो, ले ठीक फिर बता, I am going to toilet ला हिंदी ट्रांसलेट कर। मैं हगने जा रहा हूँ। साले, तैं पहली हगे के आ जा, ओकर बाद तैं बताबे, नहीं तो इमेर हाग डारबे। ते मोला हगास वगास नहीं लगत हे गा, तैं पूछेस ओकर हिंदी बताए हों। अब मैं जाऊं? नहीं, ऐसे कैसे जाबे? एकर जवाब दे के जा। अरे बोले तो, मैं हगने जा रहा हूँ कहिके। फिर कहे बे, मैं हगने जा रहा हूँ कहिके। साले नहीं तो, तैं जब तक जवाब नहीं देबे, तब तक तोला मैं हागन नहीं दूं। हे भगवान, एला कोन समझाए रे? का बताओं मैं तोला रे खरखेसवा? नहीं जवाब दे सकत, त भगवान का याद मत कर। चल ठीक है भाई, के छोड़। ले मोर बाप, मैं छोड़ दियों। ऐसे भी मैं पकड़ेच कहाँ हूँ, पकड़े रहिहों त तो मैं ही पागल हो जाहूँ। तभे कहिथों बे मैं, हाँ, ज्यादा स्मार्ट बने के कोशिश मत कर, ठीक है? देखे ना, हगना निकल गया ना। चल अब बता, बहुत दिन बाद दिखे हस, आजकल का करत हस तेला? अरे बस, गुपचुप दुकान के ना धंधा चालू करे हों नवा नवा, खटारा चौक मा। ए दादा रे, मुंह में पानी आ गे रे, गुपचुप के नाम सुन के। मैं खाए बर आहूं का भाई तोर दुकान? आबे न बे, बिक्कट मजा आही। शाम के 4 बजे आबे, ओतके टाइम ना भीड़ तको रहिथे। अबे एक से एक टूरी मन ना कटोरी धर के मोर ठेला में लाइन लगा रहिथे। तैं तो चटरहा टाइप हस बे, साले बिक्कट मजा लेवत होबे। मैं का मजा लूहूं रे खरखेसवा, मजा तो मोला सिर्फ ओतके टाइम आथे, जेतका टाइम ए एटीट्यूड दिखाने वाले टूरी मन कटोरी ला धर के भिखारिन के तरह गुपचुप के इंतजार करत रहिथे त। तैं सही कहे रे भिंदोल भाई, एती बर एक ठो झोला ह नी धरे जाय उनकर लंग। अउ गुपचुप दुकान म घंटों घंटा कटोरी के धर के खड़ा हो जाही, त उनकर बेइज्जती नहीं होवय। चल ले, ठीक है रे खरखेसवा, मैं जात हूँ घर रे, दुकान खोले के तैयारी करहूँ। ले ले, निकल। गुपचुप वाले, गुपचुप वाले, आवा गुपचुप लेवा, गुपचुप खा के मजा उड़ावा। खट्टा मीठा गुपचुप, दही वाला गुपचुप, खावा चुप चुप। अमली पानी डार के, धनिया पत्ती मार के। हगा, हगा, 10 रुपए के दही वाला गुपचुप कैसे दिए? 10 रुपए के गुपचुप दू ठो वाला भी है और चार ठो वाला भी है, कौन सा चाहिए तेला बता। दोनों में का अंतर है? अंतर बहुत है, खाबे तो जानबे। 10 रुपए के दू ठो वाला गुपचुप में क्वालिटी ए है कि देत समय मैं है ना हाथ में पन्नी बांध के दूहूं, और 10 रुपए के चार ठो वाला में पन्नी वन्नी नहीं बांधो हाथ में, सीधा खटाई पानी में चुबुक चुबुक हाथ ला बोरिहूं। दोनों में सबसे ज्यादा स्वाद कामा रही? स्वाद तो ज्यादा 10 रुपए के चार ठो वाला में रही। ऐसे कैसे चार ठो वाला में स्वाद ज्यादा रही? वो तो दू ठो वाला में होना चाहिए ना। अरे टूरी हैप्पी कटिंग वाली, मैं तोला का समझावा वो, तैं नहीं समझत बात ला। 10 रुपए के चार ठो वाला गुपचुप हा स्वादिष्ट एकर वजह से रही, मैं बतात हों सुन। काबर के मैं हाथ में पन्नी नहीं बांधो, जेकर वजह से मोर हाथ के स्वादिष्ट माल मटेरियल हा गोंदली अउ आलू के संग में मिक्सिंग हो जाही। तभे तो तुमन ला बने लागही। खाओ, बटबटही चार वाला खाई। खा लेथन, बने तो लागही कहत हे। अउ वैसे भी 10 के चार देथे। दे गा, 10 के चार वाला दे। तो दोनों जने ला 10-10 के खवा दो। हो, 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 दे 10-10 के। लेवा कटोरी पकड़ा, दोनों के दोनों। आहा हा हा हा, तोर गुपचुप ह मस्त लगत हे गा। तब आऊ खा लेवा ना वो 10-10 के। ले बना दे तो 10-10 के आऊ, काबर तोर इच्छा रहे। अउ सुन, इधर दही का बने डालबे, दही में कंजूसाई कर देथस। अरे बनात हों, बनात हों, तुमन बर ऐसे गुपचुप बनाहूं, बार बार खोजत आहू। तुमन नहीं जानत रहा का वो, ए भिंडोल भाई के गुपचुप ह पूरा छत्तीसगढ़ में मशहूर है तेला। नहीं जानत रहेन हमन, नहीं तो तोरे जन गुपचुप खाए बर आतेन। अरे और भिंडोल भाई, धंधा पानी कैसे चलत हे? अरे खरखेसवा भाई आ गए, तुमन के कृपा से बड़ा चकाचक चलत हे भाई रे। लान तो भिंडोल, महू ले दू चार ठो गुपचुप खिला, बढ़िया खट्टा मीठा दही डाल के खिलाबे भाई। लेकिन अउ तैं रे कलुआ, तैं का वाला खाबे तेला बता। तैं ना भिंडोल भाई, मोर गुपचुप में पिलाथच। न बे कलुआ, न तोर इहाँ गाय हे, न ही भैंसी हे, त साले तैं दही कहाँ ले पाथच? आखिर खेसवा, तैं तो सही कथच, न ही मोर इहाँ गाय हे, न ही भैंसी हे, लेकिन मोर इहाँ कुतिया ते हे, जेन चार पिला जनमे हे। साले कलुआ, तैं हमन ला कुतिया दूध के दही खवाथच। तो कैसे करबे यार खरखेसवा, हमर इहाँ कुतिया चार पिला जनमे हे, अउ बिक्कट न दूध देथे ओहा। अब दूध ला हमन नहीं खा सकन, तो दही जमाए ला तो पड़ी जाथे। ई दाई, मैं काय वाला गुपचुप खा डरे हूँ, नहीं बाँचों लगत हे।